फैसला। रो झन, रो झन, झन रो नोनी, झन रो। आँखी म आंसू लेके मैं बाढ़े हंव। आंसू मोर जिनगी आय। जा, अब तैं अपन रद्दा जा, मोर भाग म इही हे। इही गांव मोर जनम भूमि आय। जम्मो गांव, जम्मो गांव मोर लागमानी हे। अउ तोर ददा अउ तोर दाई के का नाव हे वो? ददा ल बीते 10 बछर होगे। अउ दाई, दाई ला अंधरी बना दिस वो पापी भीमा के बाप। हैं? भीमा के बाप? गौंटिया, परेम, राम नाम अउ करम परेत के? हाँ, उही हा, उही। तोर दाई के नाव? परेमवती। दाई परेमवती, जस नाव तस गुन। अउ परेम पियार के जिया जागत रूप, हिरनी कस कजरेली आँखी, परेम भरे आंसू, अउ चंदा कस मुख ले निकलत मीठ बोली, रद्दा चलइया मन के मन मोहने वाली। अउ नोनी, तोर नाव? घर म रूप कुंवर, गांव म रूपा। रूप कुंवर, रूपा, रूप के रानी, मोर छबी ल बसा ले अपन मन म। मैं अउ मोर दाई गांव के नोनी बाबू ला टुनहा के भगतन। हाँ। परेम करइया नइ, लहू चुहकइया आन। ले, चुहक मोर लहू ल, चुहक डार जम्मो लहू ल। रूपा, तोर रूप अउ तोर दुख पीरा के आंसू, तोर सुघर जवानी, अरे मोला मोहि डारे हे। भगवान तोला मोर बर बनाए हे। अधरतिया तैं बीच रद्दा म ठाढ़े देखत रहेस, देखत रहेस ना? मोला छोड़ डहर चलइया, दाई मोर। ये धरती महतारी, ये भुइयां, जहां हमन दूनों झन ठाढ़े हन, ओखर किरिया। ये पसरत रतिहा, रूपा, हाड़ म हमन हरदी लगा के अउ सात भांवर घूमे के बाद परेवा कस उड़बो, चरबो, घुटरबो अउ सुख दुख ल बांटबो, संगे संग जीबो अउ संगे संग मरबो। तोर संग मोर बिहाव? हाँ रूपा, हाँ। तोर मोर बिहाव हो के रही, तोर संग सात भांवर मोर परबेच करही। मड़वा म दिया, करसा अउ अगिन देव के गवाही रही हमर मिलन के। तोला देखे रेहों गा, तोला देखे रेहों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रेहों गा, तोला देखे रेहों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रेहों गा। लकर धकर आए जोही आँखी ला मटकाए गा, लकर धकर आए जोही आँखी ला मटकाए गा। कइसे जादू करे मोला, कइसे जादू करे मोला, सुखा मा रिझाए, तोला देखे रेहों गा, तोला देखे रेहों रे, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रेहों गा। बोइर तरी बइठे बइहा चना मुर्रा खाए गा, बोइर तरी बइठे बइहा चना मुर्रा खाए गा। सुटुर सुटुर रेंगे कइसे, सुटुर सुटुर रेंगे कइसे, बोले ना बताए, तोला देखे रेहों रे, तोला देखे रेहों गा, धमनी के हाट मा बोइर तरी रे, तोला देखे रेहों रे। सुने हस गा, छवि ह शहर ले आगे हे। अच्छा, बने करिस जी। चल, हाल चाल ला पूछ लेबो। चल, चल, चल। पाय लगी फूल ददा। जुग जुग जी बेटा, कहाँ जात हस? परेमबती दाई करा मिले बर जात हंव फूल ददा। ये परेत लाल के चक्कर म ना हमर पूरा गांव ह जल गे हे गा। हमर सरग असन गांव ह टोनही टमानी मन के गांव हो गे हे। काय कहत हस बेटा? तोर नइ रहे ले गांव म दारू, हाँ। जुआ चित्ती, चोरी लबारी, लड़ाई झगरा अउ पर के दोष निकालना धरम बन गे हे रे। हैं? परेम अउ भीमा अगुवा बन गे हे अधरम करइया। मैं ये अन्याय ला नइ चलन दंव अपन गांव म। न्याय बर लड़हूं अउ तैं संग देबे नी फूल ददा? हमर शास्त्र घलो कहिथे बेटा। मैं तो धरम के संग दुहूं, सदा धरम के संग दुहूं। अच्छा फूल ददा, मैं प्रेमवती दाई संग भेंट करके आवत हंव। जा बेटा, जा। दाई, मैं छवि, रामलाल के बेटा। शहर ले कब आए बेटा? अरे, झन रो महतारी, झन रो, झन रो। अब मैं आ गे हंव ना, तुमन ला छोड़ के अब कहूं नइ जांव। झन रो। बेटा, भरे जवानी म मोर ऊपर दुख के जबर पहाड़ टूटिस। आंसू मोर जिनगी के संगवारी, अउ दुख हर मोर भाग के रेखा बन गे बेटा। दाई, दुख जेकर संगवारी होथे ना, ओकर हिरदय म भगवान बसथे। भगवान ओकर सहारा होथे दाई। भरोसा राख भगवान के ऊपर। हैं? भरोसा, भरोसा तोर ऊपर हे। 10 बछर म तैं आए हस मोर दुवारी म, तिही मोर भगवान अस बेटा। नहीं दाई, मनखे ल मनखे रहन दे, ओला भगवान झन बना, नहीं तो भगवान ऊपर घलो भरोसा उठ जाही सब मनखे मन के। देख बेटा, पाछू 10 बछर ले कोनो मनखे परानी मोर दुवारी नइ आए हे, अउ न ही कोनो एको भाखा बोले हे बेटा। अरे, ते चिंता झन कर दाई, अब तो तोर दुवारी म आए बर तरसही सब गांव वाला मन। हाँ। दाई, अब ते मोला बता, तोर ऊपर ये गांव वाला मन अउ समाज के मन ह कोन कोन कइसन कइसन अत्याचार करे तउन ला? वो दिन जम्मो गांव, गौंटिया, ओकर बेटा, पंच, जम्मो झन सकलाए रिहिन बेटा। बोल रे, बोल रे चंडालिन प्रेमवती, काली रतिहा ते मसान घाट गे रहे ना, गेंदलाल के मरे लइका ल जगाए बर? नहीं ददा, नहीं ददा, नहीं पंच महाराज हो, कल रतिहा मैं अपन कुरिया म रहेंव गा, अपन नोनी संग रहेंव गा। का किथस ओ? गेंदलाल तोला सोहत छुपत देखे मसान घाट म। लबारी झन बोल। सीधा सीधा बता, टेड़गा रद्दा ले बकरवाबो। ददा, परेत मसान टोनही टमारी सीधा नइ बकरे। ये मन लात के देवता होथे, लात के। सिरतोन कहथस रे बेटा। पंच परमेश्वर, तुमन भगवान के आसन म बिराजे हवव गा। भगवान के मुख ले सच निकलथे। मैं भगवान के किरिया खा के कहत हवंव ददा हो, काली रतिहा मैं अपन कुरिया म नोनी संग रहेंव गा। मैं आज तक कभू मसान घाट के डेहरी नइ खूंदे हवंव ददा हो। तोर ये बनौटी आंसू हर मन ल नी टघला सकय। जानथस, जानथस ओ प्रेमवती, टोनही के चाल होथे छत्तीसी। ददा बबा हो, मोर रांड़ी दुखियारी दाई ल झन किंदियाव गो, झन किंदियाव। काय कहेस? का हमन कुकुर अन? हैं? सिरतोन गोठ ल बकार प्रेमवती। पंच ददा हो, मैं रांड़ी दुखियारी, गरीबिन तुंहर आगू हाथ पसारत हंव गा, मैं कुछु नइ जानंव ददा हो। अक्कट टोनही, तैं सोझ में नइ बकरस। तोर आँखी में मिर्चा के बुकनी ला डार के सच उगलाए बर परही। चुप रहो तुमन, चुप रहो। बेटा होए तो भीमा कस। प्रेमवती के आंखों में करस्तानी हे। ओला सोझ करे बर लाल मिर्ची डाले ल पड़ही। नहीं, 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 पंच ददा हो। छोटे बड़े जहुरिया सब ल मोर प्रणाम हे। भाई हो, हमर गांव सोनझरा ह कभू आदर्श गांव के नाम से जाने जात रहिस हे, फेर पाछू बछर ले थोरकिन डोल गे हे। गड़े मुर्दा ल उखाड़ना बने नइ होय, फेर ये गांव ला आदर्श बनाए के व्यवस्था करना हे। अउ एखर बर सबके विचार सुझाव बहुत जरूरी हे। तो मैं सबले पहिली गौंटिया कका ला आदर के साथ ए मेर बलावत हंव कि ओमन आवंय अउ अपन विचार ला रखंय। कका। प्रेमवती बहिनी, बेटी रूप कुंवर, भकला भैया, पंच भाई मन, छबी बेटा, अउ जम्मो सगा सहोदर, गांव के सियान जवान मन, सबले पहिली मैं हर तुंहर मन ले हाथ जोड़ के माफी मांगत के रद्दा धरिस, अउ जउन करिस, तउन सबके आगू हे। हमन दूनों बाप बेटा माफी के लायक तो नइ हन भैया, फेर जउन डांड़ गांव वाला मन लगाही ना, सहे बर तैयार हन, हमन सहे बर तैयार हन भैया। अब मैं प्रेमवती दाई ल घलो कुछ कहय, ओखर बर ए मेर बलावत हंव। मोर दाई ददा हो, मैं का कहंव, गौंटिया हर जम्मो बात ला सफा सफा कर दिस। मोर ऊपर लगे हर दाग मिटा गे। छबी हर मोला नवा जिनगी दिसे। तब आज जम्मो गांव वाला के आगू मैं हर अपन बेटी रूपा बर छबी ला मांगत हंव। अब गांव के आगू के रद्दा ला छबी बेटा ह बताही। इहां सकलाय जम्मो गांव वाला सगा सहोदर मन, भई रद्दा तो गांव के सियान मन बताही, फेर मैं ह दू चार ठन गोठ अवस करहूं। पाछू 10 बछर ले मैं शहर म घूमे बर नइ गे रहेंव। उहां रहि के थोरकिन असन पढ़ेंव, लिखेंव। अउ वो सियान मन, जउन मन देश के आजादी बर अपन बचपन अउ जवानी ला बलि चढ़ाइन, तिखर मन के संग म रहि के जानेंव कि आजादी के का कीमत हे अउ हमर मन के का कर्तव्य हे। धीरे-धीरे सब जानकारी देवत जाहूं अउ अपन गांव ला आप मन संग मिल के गांधी जी के कल्पना के आदर्श गांव बनाबो। हव, हव छबी बेटा, तोर काम में मोर पूरा सहयोग रही। एती ओती ले जतका धन सकेले हों ना, ओला भी ये गांव, गांव वाला मन के भलाई बर अर्पण करत हंव। गौंटिया काका, गांव ह तो तोरे, जउन तोर मर्जी होय तउन तैं कर सकत हस। हां, सबले पहिली एक ठन स्कूल अउ स्वास्थ्य केंद्र बहुत जरूरी हे काका, है ना? अउ ओखर बर जमीन अउ भवन बनाए बर एखर जउन जिम्मा हे, तेला हम तोला देवत हन। हाँ, मोला मंजूर हे बेटा। मोर डहर ले काली शुरू करवा दे बेटा ये पवित्र काम ला। छवि बेटा, मोर तो आगू पाछू कोनो नइ हे रे। हाँ। मैं अपन घर अउ जमीन ला ये गांव के भलाई बर अर्पण करत हंव। वाह भाई वाह, भकला जी के नाम में ताली बजाओ। भीमा ला भी जमानत करके छोड़वा के लाने हंव। अउ गांव वाला मन के सलाह लेके राजीनामा करके ओला छोड़वा लेबो। कइसे कका? हैं? अब ओ ह गांव के जम्मो बेकार लइका जवान मन के एक ठन दल बना के, है ना, दिन में तरक्की बर काम करही अउ रात कन 1 घंटा बर पढ़ही। कइसे भीमा? हैं? कइसे जी? जइसे ते कहिबे करहूं छवि भैया। वाह, वाह। हाँ, हाँ। एक ठन सवाल हे कि काली बिहनिया ले मैं हर प्रेमवती दाई बर ओकर कुरिया के जगह म पक्का घर बनवाए के काम शुरू करहूं। तब तक ओकर मन के रेहे के अउ खाए पिए के, कपड़ा लत्ता के व्यवस्था मैं हर करहूं। वाह भाई। मैं हर करहूं, जइसे छवि भैया कही तइसे करहूं। वाह भैया, ताली बजाओ। तो आज के बैठका ल खतम करे जाए जी। कइसे गा कका? हाँ बेटा, गजब हो गे। हाँ, तो आजादी के तिहार तो काली मनाए हन, अउ ये गांव म काली हमन ह आदर्श गांव बनाए के संकल्प के तिहार मनाबो। काली बिहनिया 10 बजे जम्मो गांव के मनखे, लइका, सियान अउ जम्मो झन मोर बाड़ा म सकलाहू जी। हाँ, ठीक हे। आदर्श गांव बनाए के संकल्प के तिहार ए, नेवता मोर डहर ले। झारो झार सकलाहू तुमन। आय। कइसे छवि भैया, ददा के झारे झार नेवता संग गीत संगीत घलो हो जातिस तो बने होतिस। हाँ, गाना बजना होना चाहिए, गाना बजना होना चाहिए, गाना बजना होना चाहिए, गाना बजना। खांध म नांगर हाथ तुतारी, धर ले ना किसान। सुते झन राह न भैया, होगे गा नवा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, खांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, खांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी हो। लाली लाली सूरज उगे, नान नान लइका मन उठ गे। नान नान लइका मन उठ गे, नान नान लइका मन उठ गे। लाली लाली सूरज उगे, नान नान लइका मन उठ गे। नान नान लइका मन उठ गे, नान नान लइका मन उठ गे। चिरई चिरगुन घलोक अपन खोंधरा ले सब उड़ गे। खोंधरा ले सब उड़ गे, खोंधरा ले सब उड़ गे। बइला हा बंधाए हावय, बइला हा बंधाए हावय, कोटना मेर लान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी हो। दाई ददा जनम देके बड़े हमला बनाए हवय। बड़े हमला बनाए हवय, बड़े हमला बनाए हवय। दाई ददा जनम देके बड़े हमला बनाए हवय। बड़े हमला बनाए हवय, बड़े हमला बनाए हवय। धरती दाई अन कुंवारी देके भूख मिटाए हवय। देके भूख मिटाए हवय, देके भूख मिटाए हवय। धरती दाई अन कुंवारी देके भूख मिटाए हवय। देके भूख मिटाए हवय, देके भूख मिटाए हवय। अइसन धरती मया वाले, अइसन धरती मया वाले राखथे परान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी। धरती दाई म पेड़ लगा के कोरा ला हरिया दव गा। कोरा ला हरिया दव गा, कोरा ला हरिया दव गा। धरती दाई म पेड़ लगा के कोरा ला हरिया दव गा। कोरा ला हरिया दव गा, कोरा ला हरिया दव गा। रद्दा रेंगइया मनखे मन के हिरदे ला जुड़ा दव गा। हिरदे ला जुड़ा दव गा, हिरदे ला जुड़ा दव गा। रद्दा रेंगइया मनखे मन के हिरदे ला जुड़ा दव गा। हिरदे ला जुड़ा दव गा, हिरदे ला जुड़ा दव गा। चिखला मा देह सनाए, चिखला मा देह सनाए, छेड़ ददरिया तान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। खांध म नांगर हाथ तुतारी, खांध म नांगर हाथ तुतारी, धर लेना किसान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। सुते झन रह भइया, होगे गा बिहान। अभी आप सुन रहे थे छत्तीसगढ़ी नाटक भरम। इसकी लेखिका थी श्रीमती निवेदिता सिंह, निर्देशक थे समीर शुक्ल, भाग लेने वाले कलाकार थे संजय पांडे, मीनल तिवारी, वाहिद शरीफ, मोबिन शम्स, ज्योति ठाकुर और गोपाल शर्मा। गायन पक्ष था विदुषी ममता चंद्राकर का।